क्योंकि जमीन गै खोही लेई साढ़े कोला ते चौलें दी खुशबू कुत्थुआं औनी? पक्खरू औंदे न, स्याल औंदे न, दिक्खी जान, एह् गड्डी ऐ जेह्ड़ी, ओह् पिच्छें अड्डे पर खलोऐ, इद्धर निं औनी चाहिदी ते वैटलैंड निं बननी चाहिदी। कोई चांह्दा भई सानूं जमीन थ्होई जा, उ'नेंगी जमीन देई ओड़न। जेह्दी थोह्ड़ी जमीन आई दी, अगर उ'नेंगी लगदा कि असें जमीन निं, सानूं पैसे देई ओड़न, उ'नेंगी पैसे देई ओड़न, लेकिन इक जायज़ रेट। एह्दे च सर इ'नें ऐसा कीते दा कि अगर कुसै दी 17 मरले जगह ऐ ना, जेह्ड़े स्हाबै कन्नै इ'नें कीती दी ऐ ना तारबंदी, 17 मरले अगर जगह ऐ, इद्धर बन्न ऐ सर, बन्न ऐ ते 17 मरले बिच्चा इ'नें 15 मरले तक लाई लेदी ऐ तार, ते जेह्दी 2 मरले जगह रेही गेई ऐ, ओह्दा केह् करग सर? अज्ज अस गराना वैटलैंड थाह्रा पर आए दे आं, उस ग्रां च आए दे आं। आर एस पुरे दा एह् ग्रां बड़ा गै मशहूर ऐ। मशहूर द'ऊं कारण कन्नै ऐ। पैह्ला कारण ते एह् ऐ कि इत्थै जेह्ड़े प्रवासी पक्खरू न, परदेसी पक्खरू जेह्ड़े न, ओह् स्याला दी ब्हारा च औंदे न। ते जिस बेल्लै गर्मियां शुरू होंदियां न, जि'यां मार्च दा म्हीना औंदा ऐ, गर्मी जि'यां जि'यां बधदी ऐ, ते पक्खरू जेह्ड़े न, अपने देसें परदेसें गी परतियै परतोन लगी पौंदे न। ते दूई गल्ल एह् ऐ कि तां मशहूर ऐ कि अंदोलन बी इस ग्रां कन्नै ऐसे जुड़े दे न कि आए दिन इत्थै अंदोलन बी कुसै ना कुसै गल्लै गी लेइयै होंदा गै रौंह्दा। तो अज्ज इस ग्रां दियां, बड़ा बड्डा ग्रां ऐ एह्, इस ग्रां दियां महिलां अज्ज मेरे कन्नै न। मेरे कन्नै न सुषमा चौधरी होर, जेह्ड़ियां कि समाजिक कार्यकर्ता न और बड़ी पैनी नज़र जेह्ड़ी ऐ एह् समाजिक कार्यें पर रखदियां न। सुषमा जी, तुं'दा सिद्धी लकीर च सुआगत ऐ। शुक्रिया जी, मेहरबानी। तुं'दा ग्रां बड़ा सुर्खियें च रौंह्दा ऐ, केह् कारण? कारण सुर्खियें दा इक तुसें आपूं दस्सी ओड़ेआ, ते दूआ अ'ऊं दस्सनी भई इत्थूं दे बासमती चौल जेह्ड़े न, ओह् बी बड़े मशहूर न। भई इ'यां बी आखदे भई बासमती नमें शैह्रा दी बड़ी मशहूर ऐ, लेकिन नमें शैह्रा बिच्चा बी अगर टाप क्वालिटी कुसै दी औंदी ते ओह् गराने दी औंदी। ते ओह्दा श्रेय सारा ओह्दा श्रेय जेह्ड़ा एह् प्रवासी पक्खरुएं ते निं जंदा? मतलब हून जान लगी पौना ना इ'नें दी बी, प्रवासी पक्खरुएं गी गै जान लगी पौना, क्योंकि जमीन गै खोही लेई साढ़े कोला ते चौलें दी खुशबू कुत्थुआं औनी? अच्छा। हून एह् तुसें सुनेआ होना भई 408 कनाल ते 17 मरले जमीन साढ़ी, जेह्ड़ी साढ़ी अपनी पुश्तैनी जमीन ऐ, जेह्ड़ी साढ़ी पूर्वजें कोला सानूं मिली दी ऐ। और में सारें कोला पैह्लें तुसेंगी सनां कि बड़ा पराना पिंड ऐ एह्, शुरू दे इत्थूं दे रौह्ने आह्ले आं अस, 47 कोला बी पराना पिंड ऐ एह्। अच्छा। शुरू दे इत्थूं दे गै रौह्ने आह्ले आं। ते हून साढ़े पर 2 दिसंबर आह्ला दिन ऐहा कैह्र गौरमैंट ने ढाया ऐ भई 408 कनाल ते 17 मरले जमीन साढ़ी। में चाह्न्नी आं कि तुस उसी बी जाइयै शूट करो जरा, दिक्खो भई कि'यां मोड़ियां साढ़े खेतरें दे बिच उ'नें हां, ओह् दिक्खी आए अस, मोड़ियां बी। हां जी, हां, तुसें दिक्खियां ओह् कि'यां लाई दियां न। ते बिना सानूं ओह्दा कोई, मतलब दिक्खो, गौरमैंट जमीन आखदे कुतै बी मल्ली लैंदी आनियै, मल्ली लैंदी, पर जेह्दा मालक ऐ उ'नेंगी किश दिंदी बी ऐ जां इ'यां गै खोही लैंदी? तुस गै मिगी एह् दस्सो। पाई पैसा ते थ्होंदा। थ्होंदा, असें दी इक ठेआनी निं थ्होई, चुआनी निं थ्होई, ते जमीन साढ़ी मल्ली लेई सारी। हून एह् पिंड जेह्ड़ा मेरा ऐ, इत्थूं दे कोई 90% लोक जेह्ड़े न, ओह् एग्रीकल्चर उप्पर डिपैंड न। 90 बी मिगी लग्गा दा, में घट्ट आखेआ दियां, 95% गै होने जेह्ड़े लोक न, और उस्सै जमीन उप्पर डिपैंड करदे न। उ'ऐ उ'नें फसल लानी, उ'ऐ बड्ढनी, उ'ऐ खानी, ते ओह्दे कन्नै गै अपने बच्चें गी पढ़ाना, मकान बनाना, जिन्ने दारोमदार सारा उस्सै जमीन उप्पर। ते फसल असें लाई दी ही, ते मुंजी आह्ली फसल जेह्ड़ी, ओह् केइयें लोकें बड्ढी लेदी मुंजी, ते केइयें लोक कनक ला दे हे। ते जि'नें बड्ढी दी ही, उं'दी सत्थर पेदा हा, जि'नें सत्थर सम्हाली लेदा हा, उ'नें कनक राही ओड़ी दी ही। सानूं कुसै ने सनाया निं भई तुं'दा सत्थर चुक्की लैओ जां कनक नेईं राहो। 2 दिसंबर आह्ला दिन काला दिन अस मनागे, गराने आह्ले जेह्ड़े न, काला दिन उसी आखियै मना करगे अस। अचानक अस उत्थै गे आं, दिक्खेआ जाइयै ते आर्मी गै आर्मी, पुलिस गै पुलिस जी। जि'यां आखो कोई पता निं कोई उग्रवादी इत्थै पिंड, उग्रवादियें दा पिंड ऐ कोई, भई एह् मतलब हिंदुस्तान दा पिंड निं, कोई पाकिस्तान दा पिंड ऐ, इत्थै इ'नें कब्जा करन आई गे न। ते आन जी, डांगां सोटे शुरू होई गे। ते ठाकदे रेह्, रोंदे करलांदे रेह्, भई साढ़ी जमीन ऐ, नेईं असें देनी, अस नेईं चांह्दे आं भई जे तुसें बनाना वैटलैंड, इत्थै कन्नै गै फार्म ऐ सरकारी, उत्थै पता निं किन्ने ज्हार सौ कनाल रकबा ऐ, ते तुस उत्थै बनाओ, असेंगी कोई प्राब्लम गै निं। तुस उत्थै बनाई लैओ। ते उत्थै आंदा एह् जेह्ड़ा छप्पड़ दसदे न, छप्पड़ एह् साढ़ी शामलाट मलकीत, साढ़ी अपनी जमीन ऐ। ओह्दे पर जी पक्षी औंदे न ते एह् सरकारी जमीन ऐ। हून दस्सो जे शामलाट, पैह्लें इ'यां होंदा हा भई पिंडें च पानियै दा जैदा प्रबंध नहा, ते एह् लोकें केह् कीता भई छप्पड़ कड्ढेआ, अपनी सारें थोह्ड़ी थोह्ड़ी जगह छड्डियै इक छप्पड़ कड्ढी लेआ। ओह् छप्पड़ च पानी भरोचना, ओह्दे च असें डंगरें गी पानी पलैना, और इ'यै गड़ी पानी जेह्ड़ा ओह्दे कन्नै असें जमीन जेह्ड़ी ऐ मुंजी कनक दी पानी जेह्ड़ा एह्कड़ा असें लाना, हंडे शंडे लाइयै लाना। हून इ'नें इस तरीके कन्नै कीता ते एह् बी पानी बंद करी ओड़ेआ भई पानी तुस उद्धर निं लाई सकदे। हून मिगी एह् दस्सन भई जेह्ड़ी बासमती चौलें दी अ'ऊं गल्ल करै दी ही, उसी पानी बड़ा चाहिदा होंदा। एह् कि'यां, कि'यां, कि'यां साढ़ा गुजर बसर होग? में समझनी आं भाई, चलो भाई, पक्खरू पक्खरी बी पालने जेह्ड़े न, ओह् बी पालने चाहिदे न भाई, ओह्दे कन्नै बी वातावरण जेह्ड़ा दूशत निं होंदा, ठीक रौंह्दा। लेकिन मिगी इन्नी गल्ल दस्सो भाई, पक्खरू पालने आस्तै अपने ञ्याणें दे गले बड्ढी ओड़चै अस? उ'नेंगी कि'यां पालना असें? नेईं, सरकार ते जेह्ड़ी बी जगह लैंदी ऐ, जिमींदारें कोला लैंदी जां होर कुसै कोला लैंदी ऐ, उसी पैसे थ्होंदे न। जि'यां कि रिंग रोड बनेआ ते पैसे उ'नेंगी बी थ्होए, फोर लेनिंग बना करदी ऐ ते पैसे उ'नेंगी बी थ्होए। ऐसा केह् कारण ऐ कि तुसेंगी पैसे की निं देने? की के तुसेंगी ते पैसे थ्होने न। हून इस गल्ला दा जवाब ते एडमिनिस्ट्रेशन गै देई सकदी ऐ ना। मी ते सिर्फ अपना दुख तुसेंगी दस्सी सकनी आं, मेरियां भैनां खड़ोती दियां। तुस कुसै गी पुच्छी लैओ भई कुसै गी पैसे थ्होए जां कुसै गी जमीन थ्होई, जमीन दा बट्टै, जां सानूं जमीन दा बट्टै जमीन देई ओड़दे, जां सानूं जमीन दा बट्टै पैसे कोई जेह्ड़ा स्हेई रेट जेह्ड़ा मतलब ऐ। सुनने च आवा दा हा भई उ'नें आखेआ 3 लक्ख ते 45 ज्हार रपेआ तुसें अस कनाल दा देगे। तुस मिगी इन्नी गल्ल दस्सो भई 5 लक्ख रपेआ मरला जगह थ्होआ दी अजकल, ते 3 लक्ख 45 ज्हार रपेआ ओह् कनाल दी सानूं देङन। बिल्कुल जीरो लाइन दा उप्पर एह्कड़ा पिंड ऐ, एह्दे कोला अग्गें कोई पिंड निं, एह्दे कोला अग्गें सिर्फ पाकिस्तान ऐ। ते अगर इत्थै मतलब 3 लक्ख 45 ज्हार ओह् सानूं देआ दे न, ते क्या इस रेट पर असें कुतै होर जमीन थ्होग इक कनाल 3 लक्ख 45 ज्हार कन्नै? ते इत्थै मतलब ज्यादा जमींदार जेह्ड़े न, अगर में तुसेंगी दस्सां ते कोई 10-15% लोक होने जिं'दे कोल ज्यादा जमीन होग, कोई कुसै कोल 10 एकड़ जां 5 एकड़ जां मतलब ज्यादा 10-12 एकड़, जिन्नी बी 7-8 एकड़ होग। ज्यादा लोक जेह्ड़े न, कुसै कोल 5 कनाल, कुसै कोल 6 कनाल, कुसै कोल 7 कनाल। उस्सै 5-7 कनालें पर उ'नें सारा किश करना। उ'ऐ इ'नें जोल्लै लेई लेई, ओह्दे पैसे देई ओड़ङन, एह् जि'यां 3.5 लक्ख बनी, मतलब 3 लक्ख 45 ज्हार रपेआ, ओह्दे कन्नै अस कि'यां मतलब ओह् करङन अग्गूं? मतलब कि'यां, मतलब साढ़े बारे च केह् सोचेआ गौरमैंट ने? तुस केह् चांह्दे ओ कि तुसेंगी जेह्ड़ा जमीना दा रेट ऐ ओह् ज्यादा थ्होना चाहिदा जां जमीना दे बदलै जमीन थ्होनी चाहिदी? पैह्लें साढ़ी प्रायोरिटी इ'यो ऐ कि जेह्ड़ा जमींदार ऐ, असें दूई जगह ते जाइयै खरीदनी ऐ, जमीना दे बट्टै सानूं जमीन देई ओड़न। इत्थै कोल सरकारी लैंड ऐ। सरकारी लैंड? बिल्कुल सरकारी लैंड ऐ उत्थै। और ऐसी ओह् जमीन ऐ, उत्थै कल्टीवेशन गै निं होंदी, बिल्कुल बंजर पेदी ऐ जमीन। अस फिर बी अस आखा ने कि तुस सानूं बंजर जमीन गै देई ओड़ो। अस उसी बी, क्योंकि जेह्ड़ा जमींदार होंदा ना, ओह् दराटी, खुरपा, केही लेइयै ना बंजर जमीन दी उ'ऐ, मतलब उपजाऊ करदा। अस उसी बी उपजाऊ करी लैगे। सानूं ओह् बंजर जमीन गै देई ओड़ो, ताकि अस जेह्ड़े ऐ उत्थै अपने बच्चे पाली सकचै, ओह्दे पर अपना दारोमदार चलाई सकचै। इक गल्ल में तुसेंगी होर दस्सना चाह्ङ, जेह्ड़ी इ'नें इनक्रोचमैंट एह् कीती ऐ ना, जेह्ड़ी फैंसिंग लाई ऐ, उस फैंसिंग दे पार साढ़ा 1700 कनाल रकबा ऐ। 1700 कनाल रकबा उस पार ऐ, और उ'नें पूरा कोई रस्ता निं छड्डेआ पिच्छें जाने गी, कोई किश निं कीता। जोल्लै बार्डर दी गोली चलदी ऐ, अस अपने घरा गी दौड़ने आं। मतलब, एह् अस ऐसे सपाही आं जेह्ड़े बिना हथ्यारें इत्थै पाकिस्तान कन्नै लड़ै दे आं। ते अस अपने घरा गी दौड़ने आं, ते हून एह् रस्ता, मतलब, उत्थै तार लग्गी दी होग जां किश कीते दा होग, ते अस कि'यां घर आगे अस? फिर एह् पानी दी में तुसेंगी कोई रस्ता निं रक्खेआ, ओह् बी इक गल्ल होई गेई। दूई गल्ल होई गेई भई जि'यां एह् छप्पड़ दी में तुसेंगी गल्ल कीती, एह् पानी अस लांदे हे कनक मुंजी आस्तै, ओह् बी इ'नें बंद करी ओड़ेआ। असें जेह्ड़ी कनक मुंजी लागे, उसी पानी कुत्थूं लागे? ओह्दे बारे च गौरमैंट ने केह् सोचेआ? मतलब, हून साढ़ा, मतलब, जो एडमिनिस्ट्रेशन जेह्ड़ी ऐ, जो बी उ'नें कम्म करना, कम से कम पब्लिक दे बारे च बी ते थोह्ड़ा सोचना चाहिदा। ऐसी एह् कोई, मतलब, साढ़े पर दुविधा दी। अच्छा, जमीन लैने कोला पैह्लें तुं'दे कन्नै कोई सलाह मशवरा निं होआ? साढ़े कन्नै कोई सलाह मशवरा निं होआ। मेरे सारे जेह्ड़े आम न, कोई चंद लोक होङन जिं'दे कन्नै ओह्, मतलब, टेबल मीटिंग करदे होङन। मिगी निं पता ओह् कु'न ऐ, कु'न हैन, पर एह् मेरियां भैनां सारियां बैठी दियां, मेरे पिंडा दे लोक बी सारे जेह्ड़े हैन, कुसै कन्नै कोई गल्ल निं होई। दो चंद लोक जेह्ड़े लैंदे होङन उ'नें अग्गें, उं'दे कन्नै गल्ल करदे होङन, उ'नेंगी केह् गल्ल उं'दे कन्नै होंदी ही, केह् नेईं होंदी ही, असेंगी हैनी इस गल्लै दी जानकारी हैनी। असेंगी कोई जानकारी निं। असेंगी 2 तरीक, 2 दिसंबर, जेह्ड़ा काला दिन में तुसेंगी दस्सा दी आं, उस्सै दिन पता लग्गेआ जोल्लै इत्थै आर्मी गै आर्मी होई गेई ऐ भई एह् साढ़ा जेह्ड़ा, मतलब, साढ़ा ग्रांऽ जेह्ड़ा एह् खत्म करने पर आई गेदे न, जमीन साढ़ी जेह्ड़ी ऐ इ'नें मल्ली लैनी ऐ। ते उस्सै दिन असेंगी पता लग्गेआ, ओह्दे कोला पैह्लें सानूं कोई पता निं। बिच्च बिच्च इ'यां सुनदे रौंह्दे हे भई वैटलैंड, वैटलैंड, भई लोक आवा दे न, आंदे न, पक्षी दिक्खन आंदे न जां करदे न। ओह्दे कन्नै बी जि'यां तुसें दिक्खेआ, एह् रस्ते बिच्चें आंदी ऐ, इ'यो रस्ता पिंडा दा एह्दे बिच्चें। हाली थोह्ड़े कोई म्हीना 2 म्हीने पैह्लें दी गल्ल ऐ, कुड़ी इक साढ़े इन्ना हारा बच्चा हा ते ओह् गड्डी हेठ आई चलेआ। जोल्लै आंदे न बाह्रा इत्थूं कोई खाई पियै, कि'यां कि'यां लोक आवा दे, कोई मतलब उं'दे पर कोई पुच्छ मंग थोह्ड़े ऐ कि कौन इत्थै आवा दा, कनेहा आवा दा, कनेहा नेईं आवा दा। ते गड्डी अंधाधुंद आ दी ही ते ओह् कुड़ी मरदी मरदी बची, ओह्दे पैरै परें कुड़ी दे परें गड्डी लंघी गेई। ते एह् सड़क ते निं ऐ, एह् ते गैह्ल ऐ। गैह्ल ऐ ना, ते गैह्लै बिच्चें जेह्ड़ा कोई शैह्रा जेह्ड़े औंदे ते ओह् उ'नेंगी केह् पता भई इत्थै केह् सिस्टम ऐ, केह् नेईं, 100 दी स्पीड च गड्डी जा दी सिद्धा, मतलब करदी। ते अस बड़े गै परेशान आं, बहुत मुश्कलातां जेह्ड़ियां साढ़े पर हैन। की के इत्थै प्रवासी पक्षी औंदे न, बड़ी बड़ी दूरा दे देशें थमां औंदे न, ते क्या लोक बी औंदे न? ओह्दे कन्नै जेह्ड़ा आर्थिक स्तर ऐ, ओह् बी थोह्ड़ा उबड़ा चकोंदा ऐ, रोजगार दे साधन खु'लदे, ते इं'दे पक्खरू पखेरुएं दा तुसेंगी कोई फायदा नेईं? पक्खरू पखेरुएं दा फायदा में तुसेंगी दस्सनी आं। इक मिंट, में पक्खरू पखेरुएं दा फायदा तुसेंगी दस्सनी आं। इ'नें वाइल्ड लाइफ आह्लें गी पुच्छो भई तुस इ'नें गी पांदे केह् होंदे ओ? जे पक्खरू औंदे न ते उ'नेंगी फीड बी ते पांदे ना। केह्ड़ी फीड पांदे होंदे ओ इ'नें दी? केह् पांदे न इ'नें दी? में दस्सनी आं केह् पांदे न। अस राह्ने कनक, अस कनक राह्ने आं, साढ़ी कनक सारी चुग्गियै खाई ओड़दे इं'दे पक्खरू। ते जोल्लै अस अपने कनकै चा, अपने खेतरै चा इ'नेंगी डुआरन जन्ने आं ते साढ़े पर लाई ओड़दे FIR, भई तूं अपने खेतरै चा की डुआया? सानूं पीपा बजाने दी इजाजत नेईं, असें इ'नेंगी टीम मारियै डुआई निं सकदे, साढ़ी फसल खाई ओड़दे न। कोई इ'नेंगी खलाने दी कोई बवस्था निं ऐ वाइल्ड लाइफ आह्लें कीती दी। जे 84 दा, जि'यां तुसेंगी पता भई 84 दा एह् पक्षी इत्थै आवा दे न, अदुआं दे एह् सानूं गै बड्ढी बड्ढी खा दे न। ते मतलब असें इन्ना निं ऐ भई अस इ'नेंगी डुआई सकचै। हून दस्सो, इ'नेंगी ते नेईं ना पता भई एह् तार लाई ओड़ी गौरमैंट ने इत्थै, चलो साढ़े गै खेतरें च लाई, तार लाई ओड़ी ऐ ते असें तारा दे पार गै हैनी जाना, असें इद्धर गै बौह्ना ऐ, एह्कड़ी जमीन असें लेई लेई ऐ। ओह् ते कुतै बी जाइयै बेही सकदे न ते साढ़ी फसल खराब करदे न। ते साढ़े बारे च केह् सोचेआ? तुं'दे कन्नै गल्लबात अस जारी रखगे। मां जी होर न, काफी लम्मी बरेसू आह्लियां न। तो मां जी, केह् नांऽ तुं'दा? मेलो देवी। अच्छा, तो केह् तुसेंगी भई अपना नुकसान होआ करदा ऐ, एह् जेह्ड़े पक्खरू पक्खरू? नुकसान साढ़ा बड़ा होआ दा, अस बनने निं चांह्दे, भई वैटलैंड बनै निं। अच्छा। हां। नेईं, ओह्दे कन्नै भई फायदा होना, इत्थै आखदे न भई बड़ा किश औना। ना, कोई फायदा निं सानूं, उसदा कोई फायदा निं। और साढ़े बच्चे निक्के निक्के बाह्र निकला दे, गड्डियां आवा दियां, कोई कु'नियां पता, अस आपे मावां भैनां बाह्र निकला दियां, कोई चंगा आवा दा, कोई माड़ा आवा दा, हैं? ते असें कुत्थै जाना? वैटलैंड बननी निं चाहिदी। हां, वैटलैंड निं बननी चाहिदी इत्थै। पक्खरू औंदे न, स्याल औंदे न, दिक्खी जान, एह् गड्डी ऐ जेह्ड़ी, ओह् पिच्छै अड्डे पर खलोऐ, इद्धर निं औनी चाहिदी ते वैटलैंड निं बननी चाहिदी। हां, ग्राएं इत्थै वैटलैंड निं बननी चाहिदी। ते केह् चांह्दे ओ तुस सरकार कोला कि भई सरकार केह् करै तुं'दे ताईं? सरकार साढ़े लेई कक्ख निं करै, साढ़ा वैटलैंड निं बनै, साढ़ी जमीन बी र'वै, नेईं एह् खंभे न जेह्ड़े पुट्टी लै। अच्छा जी, तुं'दा शुक्रिया। तो तुस एह् दस्सो भई केह् सरकार कोला तुस मंग करदे ओ तां जे तुसेंगी बी नुकसान निं होऐ ते जेह्ड़ी एह् वैटलैंड दे अगर विकास ऐ जेह्ड़ा, ओह्दे च बी कोई विघ्न निं पवै? ओह्दे आस्तै सर में दो, मतलब गल्लां करङ। इक ते इ'यो जेहा जेह्ड़ा छप्पड़ ऐ, अगर एह् जि'यां तुसें में सनाया बंजर लैंड उत्थै पेदी ऐ, इत्थै कोई स्पैशल चीज थोह्ड़े ऐ कोई, जेह्ड़ी उत्थै पेदी ऐ बंजर लैंड, उत्थै इ'यै जेहा छप्पड़ अगर बनाई ओड़न ते एह् पक्षियें दा केह् ऐ, जेकर एह् साढ़ी तारा दे पार पवा दे, इ'नें उत्थै बेही जाना जाइयै। उत्थै बनाई लैन, असेंगी कोई एतराज निं ओह्दे च। उत्थै बनाई लैन, गौरमैंट दी जमीन ऐ, कन्नै जेह्ड़े साढ़े मेरे बजुर्ग जां जि'यां साढ़ी जेह्ड़ी उत्थूं रोजी रोटी जेह्ड़ी चला दी ऐ, साढ़ी इ'यां गै चलदी र'वै। अगर एह् इ'यां नेईं बी करी सकदे, ते सानूं जमीन दा बट्टा जमीन देई ओड़न। जेह्ड़ा हून इक गल्ल होर में ओह्दे च आखङ, कुसै दी जमीन अगर कुसै दी 2-2, 3-3 मरले जमीन आई दी, कुसै दी 2-2 कमांह् जमीन बी I दी, कुसै दी 10-10 कनाल जमीन आई दी, ओह् लोकें कन्नै बैठियै इक टेबल टाक ते करन ना। जेह्ड़ा कोई चांह्दा भई सानूं जमीन थ्होई जा, उ'नेंगी जमीन देई ओड़न। जेह्दी थोह्ड़ी जमीन आई दी, अगर उ'नेंगी लगदा कि असें जमीन निं, सानूं पैसे देई ओड़न, उ'नेंगी पैसे देई ओड़न, लेकिन इक जायज़ रेट। एह्दे च सर इ'नें ऐसा कीते दा कि अगर कुसै दी 17 मरले जगह ऐ ना, जेह्ड़े स्हाबै कन्नै इ'नें कीती दी ऐ ना तारबंदी, 17 मरले अगर जगह ऐ, इद्धर बन्न ऐ सर, बन्न ऐ ते 17 मरले बिच्चा इ'नें 15 मरले तक लाई लेदी ऐ तार, ते जेह्दी 2 मरले जगह रेही गेई ऐ, ओह्दा केह् करग सर? ओह्दे 2 मरले बिच ते नेईं ना कोई जमींदारी होई सकदी, कोई फसल निं लग्गी सकनी, कोई ट्रैक्टर निं लंघना, कोई किश निं होना। ओह् उस 2 मरले दा केह् करग? मतलब कोई बी सिस्टमैटिकली कम्म निं कीते दा। मतलब एह् इ'यां कीते दा, आखदे ना भई, घोड़ा छड्डेआ भई जुद्धरे जुद्धरे घोड़ा लंघदे जा ते उद्धरे उद्धरे मोड़ियां लांदे जाओ, एह् उ'ऐ स्हाब कीते दा इ'नें। सिस्टमैटिक कोई कम्म निं कीता दा ऐ। लोकें दा, जेह्ड़े मकामी बसनीक न, खास करियै साढ़ियां जेह्ड़ियां गृहिणियां न, महिलां न, उं'दी इ'यै शिकायत ऐ कि अगर सरकार साढ़े कोला जमीन लै करदी ऐ, इक ते जमीना दा जेह्ड़ा भाऽ मुल्ल ऐ, ओह् नेईं पूरा थ्होआ करदा, ते दूआ ओह् आखा करदियां न कि अगर उ'नें जमीन गै लैनी ऐ ते जमीन दा बट्टा गै इत्थै सरकारी जमीन पेदी ऐ, ओह् जमीन उसदी थाह्र देई दित्ती जा, तां के लोकें गी, की के लोकें दा आम पेशा इत्थै करसानी दा ऐ, ते लोकें गी परिवार पालने च ते अपना ढिड्ड भरने च कोई परेशानी दा सामना नेईं करना पवै।